के जेलावा गे। तो आए जी, मतलब तू भी नहीं है मानवो जी, मतलब गर्दा मचा दो मगध में। हाँ, मगही गाना ला के मतलब मगध में गर्दा मचा दलो ने जी। हाँ, तोनी सबके बता दिए कि सिंगर टुनटुन लाल यादव जी जे कि भोजपुरी में हमेशा गाना लावल थी, भोजपुरी बोले वाला, वो मगही में गाना गेलखूँ भैया। और गाना के लय देखा की है और ताल की है, सुर की है और लाइन की है, एक बार और सुन लो। छौड़ी तोरे करानावा चल गलियो नवादा के जेलावा। तो सुन लो ने, छौड़ी तोरे करनवा चल गली और नवादा जेलवा गे। मतलब गाना इतना लाजवाब हो कि बताई। गाना आइला हो गलो 3-4 दिन पहले, लेकिन वीडियो आज हम बना रही हो भाई, काहे कि समय नहीं मिललो। और देखा हमरा साथ जे रहल थे राहुल, आज ओकर देखा तबीयत खराब हो, अगर वो रह जतो तो और मजा आ जतो, लेकिन आज हम अकेले ही हो। लेकिन हिम्मत कभी नहीं हारना चाहिए, कहीं ना कहीं वीडियो बनाना ही चाहिए। तो आज हम अकेले वीडियो बनावे के प्रयास कैलियो हो कि भाई मगध का और मगही के मतलब गाना वो भी भोजपुरी कलाकार ला देती तो हम कैसे पीछे रहिए। ऐसा कितना ये भी हती हैं कि मगही में जे प्लेटफॉर्म चलबो हखी, जे चैनल चलबो हथी, लेकिन अभी तक ले गाना के रिव्यू नहीं दलखिन, ना तो कभी मतलब तारीफ कैलखिन। लेकिन हम पहला शख्स यो मगध के, और हमारे चैनल के भी नाम हको भाई पावर मगध। अगर तोनी से अभी तक फॉलो नहीं कैलो है तो एक बार फॉलो कर लिया और वीडियोवा के जरूर शेयर करिया, एकदम दूर दूर तक पहुँचाओ, काहे कि गाना बड़ा लाजवाब लगलो हमरा। और जाना हाँ, सबसे बड़ी बात की है गनवा में मतलब मगध में 3 जिला के नाम लेवल गलो, जकरा में नवादा, गया, ओकर बाद जमुई। मतलब लाजवाब रखलो भैया। मतलब आशीष यादव भी सुनती नहीं तो वो भी खुश हो जीती भैया कि गाना ला के सिंगर टुनटुन लाल यादव जी जे गायक जाना हो। सबसे बड़ी बात ये है ना कि वो अपन जाति पर गाना गावलती हमेशा, मतलब जातिवाद के नाम से मतलब जानल जाले कि अहिरा स्टार टुनटुन लाल यादव जी आज वो भी कहीं ना कहीं मगही में गाना गेलखिन, तो हमनी के लिए मतलब गर्व के बात है, समझ लो। और ना तो कोई गाना के शब्द मतलब कोई गलत है, ना तो कोई गाना मतलब अश्लील है, लेकिन हाँ गाना के लाइन यही है को कि छौड़ी तोरे करनवा चल गलियो पटना के जेलवा के करानावा चल गलियो पटना के जेलावा गे। नवादा के जेलवा गे, गया के जेलवा गे, जमुई जेलवा गे। मतलब बड़ा लाजवाब लगलो। अगर तोनी सब अभी तक नहीं सुन लो है तो यूट्यूब पर जाके टुनटुन लाल यादव सर्च मारा और मगही, मतलब आज तो इनकर गाना। लेकिन हाँ भोजपुरी में और कई एक ऐसा कलाकार ये भी आते हैं, जैसे पवन सिंह भी ले लिए हैं एक बार कि सेंदुआ डाले से पहले मारो से लेके भाग जीवोगे, डाले से पहले मारो से लेके भाग जाइबोगे। मतलब ये भी गाना बड़ा लाजवाब लगलो है। ओकर बाद अंकुश राजा जी गेलखिन, ओकरा पर भी वीडियो हम बनेलिए। फिर ओकर बाद प्रमोद प्रेमी भी लेलखिन, ओकरा पर भी वीडियो हम बनेलिए। मतलब जितना भी मगही में गाना लेलको ने भोजपुरी कलाकार, सब पर वीडियो बना के हम रिव्यू दिलिए और गाना सबके हम बदल के सुपर डुपर रहले। लेकिन अभी तकले कोई भी ऐसा मगही में आके मतलब भोजपुरी कलाकार और मगही में ला के अश्लील गाना लेलखिन। खाली एक प्रमोद प्रेमी के गाना हमरा जीरी से अश्लील लगलो हल, लेकिन वो भी गाना लाजवाब लगलो, मतलब गर्दा मचाल को भाई। हाँ, तो ऐसा ही मगध के और ही मगही या भोजपुरी दोनों मिल के रहा और खूब आगे बढ़ाओ, मतलब बिहार के उस लेवल तक पहुंचा दीजिए ने भैया कि शायद बॉलीवुड भी फैल हो जाए। लेकिन गाना बड़ा लाजवाब लगलो हमरा। बस एकदम यही सुर, यही ताल, यही लय, सब कुछ धैले रहा और मगही में गाना लेते रहा। बाकी हमनी सब तो भाई सुनबो और सुनेबो लोगों के, काहे कि गाना बड़ा लाजवाब लगलो। अभी तक अगर नहीं सुन लो तो जाकर सुन लो, यूट्यूब पर आल है। मतलब गाना बड़ा लाजवाब लगलो हमरा, तो सुने में एकदम मजा आ गलो। लेकिन तोनी सबके नहीं मजा लगलो ना जी, तो एक बार सुन लो, समझ लो ना, गाना बड़ा लाजवाब हको। बाकी तब तक के लिए नमस्कार और प्रणाम रहतो। जय मगध, जय बिहार।